अस्सलाम वालेकुम नाज़रीन बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम के पेमेंट सिस्टम को तब्दील किया जा रहा है। जैसे कि पहले आपको पता है कि 2 बैंक्स इसमें काम कर रहे हैं और 2 बैंकों के ज़रिए पैसे जो हैं वो मुस्तकीन को दिए जा रहे हैं, मगर अब इसमें ये तब्दीली की जा रही है कि अब इसमें 6 बैंकों को जो है वो ये सिस्टम दिया जा रहा है और अब ख़वातीन को 6 बैंकों की तरफ से पैसे दिए जाएंगे और इन 6 बैंकों में जैज़ कैश और इजी पैसा भी शामिल हैं। यानी कि अब मुस्तहिक ख़वातीन को जो है वो जैज़ कैश और इजी पैसा के ज़रिए भी पैसे दिए जाएंगे और इन बैंकों का और BISP का मुआहदा तय पा चुका है और अब इनके ऊपर जो है वो काम भी शुरू हो चुका है। काफ़ी बैंकों ने अपने काम जो है वो स्टार्ट कर दिए हैं। अब तमाम जल्द इन 6 बैंकों के ज़रिए मुस्तहिक ख़वातीन को पैसे दिए जाएंगे। तो अब मैं आपको तफसील से आगाह कर देता हूँ कि ये 6 बैंक्स जो है वो आप तक रकम किस तरह पहुँचाएँगे और कब से आपको इन बैंकों के ज़रिए पैसे मिलना शुरू होंगे और इसके फ़ायदे नुकसान क्या हैं, यानी कि पुराने सिस्टम में और इस नए सिस्टम में क्या फ़र्क है, कौन से आपको फ़ायदे मिलेंगे, कौन से नुकसानात होंगे। तो ये सारी मालूमात जो है वो आपको इस वीडियो में मिलने वाली है। वीडियो अगर आपको पसंद आए तो वीडियो को लाइक और शेयर लाजमी किया करें ताकि और लोगों तक भी ये मालूमात पहुँच सकें। अब सबसे पहले मैं आपको इसके फ़ायदे और नुकसान बता देता हूँ, यानी कि फ़र्क बता देता हूँ कि पुराने सिस्टम में और नए सिस्टम में क्या फ़र्क है। तो देखें, पुराना जो सिस्टम है जिसमें 2 बैंक्स काम कर रहे हैं, KPK में जो है वो बैंक अल-फलाह काम कर रहा है और बाकी पूरे मुल्क में जो है वो HBL काम कर रहा है। तो ये अपनी डिवाइस के ज़रिए जो है वो ख़वातीन तक पेमेंट पहुंचाते हैं, मगर इसमें मुस्तहिक ख़वातीन को ये नुकसानात हैं कि एक तो इसमें जो है वो कटौती बहुत ज़्यादा होती है और वो इसीलिए होती है कि सिर्फ 2 बैंक्स काम कर रहे हैं और इनको कहने वाला कोई नहीं है, क्योंकि अगर बेनिफिशरीज़ इनसे पेमेंट ना लें और बाइकाट करें तो फिर बेनिफिशरीज़ कहाँ जाएंगे, क्योंकि यहीं जो है वो 2 बैंक्स काम कर रहे हैं। तो अगर इनसे बेनिफिशरीज़ पेमेंट नहीं लेंगे तो फिर कोई और रास्ता भी नहीं है जहाँ से जाके पेमेंट लें। तो इसलिए ये बैंक जो हैं वो ज़्यादा मनमानियाँ करते हैं और कटौतियाँ करते हैं। अगर इनकी जगह पे ज़्यादा बैंक्स होंगे तो फिर ये इतनी कटौतियाँ और इतनी मनमानियाँ नहीं करेंगे, और अगर कटौती करेंगे भी तो भी इतनी कटौती नहीं करेंगे जितनी कटौती अब कर रहे हैं। तो ये एक जो है वो नुकसान से आप बच जाएंगे और यही आपका फ़ायदा है कि आपकी ज़्यादा कटौती नहीं होगी और आप बेहतर तरीके से रकम वसूल कर सकेंगे। अब इसके अलावा दूसरा फ़ायदा मैं आपको बता देता हूँ। फ़िलहाल ये हो रहा है कि पूरे मुल्क में जो है वो 2 बैंक्स काम करते हैं, जिसकी वजह से जब पेमेंट रिलीज़ होती है तो पेमेंट रिलीज़ होने के बाद जो है वो कुछ दिन तक इनका सिस्टम जो है वो काफ़ी स्लो हो जाता है, क्योंकि पूरे मुल्क में जो है वो ये पेमेंट सिस्टम चल रहा होता है और डिवाइसें चल रही होती हैं। तो इनके सिस्टम के ऊपर जो है वो काफ़ी दबाव पड़ जाता है, जिसकी वजह से इनका सिस्टम काफ़ी स्लो हो जाता है और औरतों की रश लग जाती है और काफ़ी दिन औरतों को जो है वो चक्कर लगाने पड़ते हैं, जिसके बाद उनको जाके फिर पेमेंट वसूल होती है। तो इसमें क्या होगा कि अब ज़्यादा बैंक्स होंगे तो इनके सिस्टम के ऊपर इतना दबाव भी नहीं पड़ेगा और इनका सिस्टम बहुत ही अच्छे तरीके से काम करेगा, जिसकी वजह से जो है वो बआसानी औरतें अपनी किस्तें वसूल कर सकेंगी और इनका सिस्टम जो है वो बिल्कुल फ़ास्ट चलेगा, क्योंकि इनके ऊपर लोड नहीं होगा। तो इनका सिस्टम काफ़ी बेहतर चलेगा। और दूसरी बात ये भी है कि जितने भी बैंक्स काम करेंगे उन सारे बैंकों के ATM मशीन के ऊपर भी आप अपनी रकम वसूल कर सकेंगे। तो ये भी एक फ़ायदा है, ATM मशीन से भी आप रकम वसूल कर सकेंगे, जिसके ऊपर आपकी कोई कटौती नहीं होगी और दूसरा सिस्टम के ऊपर इतना लोड भी नहीं होगा, तो बआसानी से आप अपनी रकम जहाँ से चाहें वसूल कर सकते हैं। तो अब मैंने आपको इनके फ़ायदे नुकसान भी बता दिए हैं। अब मैं आपको बता देता हूँ कि 6 कौन से बैंक हैं जो अब काम करेंगे और जिनके ऊपर आपको पेमेंट मिलेगी और जिनका मुआहदा BISP से हो चुका है। अब सबसे पहला बैंक है बैंक ऑफ पंजाब, उसके बाद दूसरे नंबर पे है HBL बैंक, जो कि अब भी BISP के साथ काम कर रहा है, जिसके ज़रिए आपको पेमेंट मिल रही है। तीसरे नंबर पे है बैंक अल-फलाह, जो कि KPK में अब भी काम कर रहा है। और चौथे नंबर पे है टेलीनॉर माइक्रो फाइनेंस बैंक, यानी कि इजी पैसा। और 5वें नंबर पे है HBL माइक्रो फाइनेंस, यानी कि ये एक HBL का छोटा बैंक है, इसको भी इन्होंने शामिल कर दिया है और इसके ज़रिए भी पेमेंट मिलेगी। और उसके बाद छठा नंबर जो बैंक है वो है मोबिलिंग माइक्रो फाइनेंस बैंक, यानी कि जैज़ कैश। तो इन 6 बैंकों के ज़रिए अब आपको जो है वो पेमेंट मिलेगी। और ये पेमेंट आपको किस तरह मिलेगी, किस तरह ये बैंक्स आपको पेमेंट देंगे और ये कब से शुरू होगा, तो ये सवाल भी आपके मैं क्लियर कर देता हूँ। अब सबसे पहले बात करते हैं कि ये आपको पैसे किस तरह देंगे। तो देखें, ये पैसे आपको उसी तरह देंगे जिस तरह आप पहले ले रहे हैं।
یعنی کہ جس طرح HBL کنیکٹ کا ڈیوائس ہے اور الفلاح کا ڈیوائس ہے جس کے ذریعے آپ پیسے لے رہے ہیں، تو اسی طرح جو ہے وہ سارے بینکوں کے اپنے جو ہے وہ ایک ڈیوائس ہوتا ہے. اس ڈیوائس کے ذریعے وہ جو ہے وہ بایو میٹرک سسٹم کے ذریعے پیسے چلا رہے ہوتے ہیں. تو اب یہ جو BISP کے پیسے آپ کو ملنے والے ہیں وہ ان کے ڈیوائسز کے ذریعے ہی ملنے والے ہیں. یعنی کہ اگر بینک آف پنجاب کا معاہدہ ہوا ہے تو ان کا بھی اپنا ڈیوائس ہوتا ہے، اس کے ذریعے وہ پیمنٹ دیں گے. اور HBL جو ہے وہ پہلے سے ہی پیمنٹ دے رہا ہے، ان کی ڈیوائسیں ہوتی ہیں، وہ بھی آپ نے دیکھے ہوں گے. اس کے بعد جو بینک الفلاح ہے تو بینک الفلاح کا بھی اپنا ڈیوائس ہوتا ہے، اس کے ذریعے وہ پیمنٹ چلا رہا ہے اور یہ پیمنٹ جو ہے وہ بایو میٹرک کے ذریعے ہوتا ہے. اس کے علاوہ جب ایزی پیسہ کا معاہدہ ہو چکا ہے تو ایزی پیسہ کا بھی اپنا ڈیوائس ہے جس کے ذریعے وہ جو ہے وہ خواتین کو پیسے دیں گے اور یہ پیسے جو ہے وہ بایو میٹرک کے ذریعے نکلیں گے. یعنی کہ یہ نارمل ایزی پیسہ اکاؤنٹ نہیں ہوگا جس طرح آپ اپنے موبائل میں چلاتے ہیں اور کبھی بھی پیسے نکلواتے ہیں یا اس میں ڈلواتے ہیں، تو یہ ایسا نہیں ہوگا، بلکہ یہ آپ کے کارڈ کے اوپر پیسے آئیں گے جس کے بعد آپ ایزی پیسہ کے شاپ پہ جا کے بایو میٹرک کروا کے پھر اپنی پیمنٹ جو ہے وہ وصول کر سکیں گے. اس کے بعد جب جیز کیش کا معاہدہ ہوا ہے تو جیز کیش کا بھی اپنا ڈیوائس ہے جس کے ذریعے آپ کو جو ہے وہ پیمنٹ ملے گی اور یہ پیمنٹ بھی آپ کو بایو میٹرک کے ذریعے ملے گی. ایسا نہیں ہوگا کہ آپ نارمل طریقے سے جو ہے وہ کسی بھی اکاؤنٹ میں پیسے ٹرانسفر کر کے ان سے پیسے وصول کریں، تو اس طرح نہیں ہوگا. یہ آپ کے جو ہے وہ کارڈ کے اوپر پیسے آئیں گے اور آپ جیز کیش کے ایجنٹ کے پاس جا کے اپنے پیسے بایو میٹرک کے ذریعے وصول کر سکیں گے. اب یہاں تک آپ کو بات سمجھ آ گئی. اب آپ کے من میں یہ بھی سوال اٹھ رہا ہوگا کہ کیا ہم اپنے من پسند سسٹم کو سلیکٹ کر سکتے ہیں؟ یعنی کہ ہم چاہیں جیز کیش سے پیسے نکلوائیں تو وہاں سے نکلوائیں، اگر ہم چاہیں ایزی پیسہ سے نکلوائیں تو وہاں سے نکلوا سکتے ہیں، یا پھر ہم چاہیں HBL کنیکٹ کے ڈیوائس سے نکلوائیں تو وہاں سے بھی نکلوا سکتے ہیں. تو دیکھیں ایسا نہیں ہونے والا، آپ کی من پسند اس میں نہیں چلنے والی، بلکہ گورنمنٹ نے اور بینکوں نے ایک دوسرے میں معاہدہ کر لیا ہے اور انہوں نے اپنے ڈسٹرکٹ جو ہے وہ سلیکٹ کر لیے ہیں. یعنی کہ بینکوں نے جو ہے وہ اپنے حساب سے ڈسٹرکٹ سلیکٹ کر لیے ہیں کہ جیز کیش کو کس ڈسٹرکٹ میں اپنا سسٹم چلانا ہے، ایزی پیسہ کو کس ڈسٹرکٹ میں چلانا ہے، اور کنیکٹ HBL کو کس میں چلانا ہے، اور بینک الفلاح کو جو ہے وہ کس ڈسٹرکٹ میں چلانا ہے. تو یہ سارے جو ہے وہ فیصلے انہوں نے کر لیے ہیں. اب میں آپ کو انشاءاللہ اگلی ویڈیو میں تفصیل سے بتاؤں گا کہ آپ کے ڈسٹرکٹ میں آپ کو کون سا سسٹم جو ہے وہ پیسے دینے جا رہا ہے. یعنی کہ آپ کے ڈسٹرکٹ میں جو ہے وہ جیز کیش ہے، ایزی پیسہ ہے، یا کنیکٹ HBL ہے، یا کوئی بھی بینک ہے. تو انشاءاللہ اگلی ویڈیو میں آپ کو تفصیل سے بتاؤں گا کہ آپ اپنا ڈسٹرکٹ جو ہے وہ کس طرح چیک کر سکتے ہیں کہ آپ کے ڈسٹرکٹ میں کون سا بینک جو ہے وہ کام کرنے جا رہا ہے. تو فی الحال آپ کو صبر کرنا ہے، یہ ویڈیو بھی انشاءاللہ تمام جلد میں آپ کے لیے لاؤں گا. اور اب یہاں پہ آپ کا ایک اور بھی سوال ہوگا کہ یہ پیسے جو ہے وہ ہمیں ان بینکوں سے کب سے ملنا شروع ہوں گے؟ تو دیکھیں اب ہو سکتا ہے کہ اسی جو قسط جاری ہونے والی ہے اسی قسط میں جو ہے وہ یہ بینک اپنا کام شروع کریں، اور کچھ ڈسٹرکٹ میں جو ہے وہ ان بینکوں کے ذریعے ہی جو ہے وہ پیسے دیے جا سکتے ہیں. مگر اگر اس قسط میں یہ اپنے سسٹم کو جو ہے وہ نہیں چلا سکے اور اس قسط میں یہ پیسے نہیں دے سکے تو پھر اگلی قسط جو ہے وہ 100% کنفرم سمجھ لیں کہ اگلی قسط آپ کو انہی بینکوں کے ذریعے ملنے والی ہے، اور اگلی قسط میں آپ بہت بڑی چینجز دیکھیں گے. تو یہ تھی آج کی ویڈیو. اگر آپ کو پسند آئی ہو تو ویڈیو کو لائک اور شیئر کر دیں. ملتے ہیں کسی اور ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ.